असलामु नादरीन कल्याण न्यूज़ टी वी सां मां आहियां रहीम बख़्श फमर अचो त नज़र विझूं अॼु जी अहम ख़बरुनि ते नादरीन तलार लॻु गवर्नमेंट बॉइज़ हाई स्कूल सईदपुर में उरड़ी लाखिड़े ऐं ॾड़नि जहिड़ियुनि बीमारियुनि बाबति हिकु रोज़ु सेमिनार थी गुज़रियो जंहिंजो महिमान तलार तक जे पीपीएम पी ए मीर अलाब्श तालपुर हो जॾहिं त मेज़बानी पी पी एच आई सईदपुर जे इंचार्ज डॉक्टर मेमूद मेमुड कई हिन मौके ते सेमिनार खे किताबु कंदे मुकरणी ॿुधायो त उरड़ी हिकु ख़तरनाकु बाबा आहे जेका मोतमार पिणु आहे असांखे पंहिंजे बचड़नि जी हिफ़ाज़त लाइ तुर्त उपाउ वठणु घुरजनि हिन वधीक चयो त पंद्रहं नवंबर खां चालू थींदड़ मुहिम में नव महीननि खां पंद्रहं सालनि जे ॿारनि खे उन ई विचंदड़ मर्ज़ खां बचाव जी वैक्सीन कराइनि हिन वधीक चयो त आवाम खे अपील आहे त महिरबानी करे सरकार तरफ़ां मुक़ररु कयल ॻोठनि शहरनि ॾांहुं ईंदड़ सिहत खाते जी टीम सां मुकमलु सहकारु कनि हिननि वधीक चयो असां हिन सेमिनार में उस्तादनि खे पिणु दावत ॾिनी आहे त जीअं उस्तादु बि हिन ख़तरनाक बीमारी बाबति आगाही हासिलु कनि ऐं शागिर्दनि खे पिणु हिन मौज़ी मर्ज़नि बाबति ॿुधाइनि दड़े वेझो ॻोठु कासिम मक्सी जे रहवासी वली मोहन मक्सी सतार मक्सी आजीव मोरम मक्सी कमाल मक्सी जी अॻुवाणी में केतिरनि ई ॻोठाणनि मुबाइना तौर ते सिंध अंदरि हुकुमरान जमायत जी हिकु अॻुवाण ऐं संदसि ॿाहिरिनि राजवाह चौक ते एतिजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई हिन मौक़े ते एतिजाज कंदड़ु ॻोठाणनि पीपी अॻुवाण वारी धुर सां ठा न आहे पीपी जी आला क़यादत एस एस पी सिजावल खां मुतालबो कयो आहे त वाक़े शफ़ाफ़ जांच कराए पी पी अॻुवाण जे ज़ुल्मनि खां बचायो ॿी सूरत में एतिजाज जो दाइरो वधायो वेंदो हाणे ख़बर शामिलु कयूं था मटिआरी मां त मुल्क में वधणु महांगाई ख़िलाफ़ु जे यू आई पारां मोहम्मदी चौक खां प्रेस क्लब ताईं रैली कढी वई रैली में जे यू आई जे सवें कारकुननि वॾे अंग में शिरकत कई रैली शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां गश्त कंदे प्रेस क्लब पहुती जिते अॻुवाणनि पी टी आई हुकूमत खे नाकाम तरीन हुकूमत सॾींदे इस्तीफ़े जी घुर कई न बांसियाबाद मां ख़बर शामिलु कंदासीं त भांसियाबाद में पेस्टीसाइड दुकानदार पारां नकली यूरिया भाण ज़री दवाउनि कारोबार जो इन्शाफ़ु थियो आहे जंहिं सबबु ज़मीदारनि खे फ़सल जी उपत में कापारी धकु रसियो आहे ज़मीदारु करज़ी ऐं दवाउनि जा डीलर यूरिया डी ऐ पी दुकानदारु अरबपति थी विया इज़हार बांसिआबाद ऐं पसगरदाई वारे इलाइक़नि जे नंढड़ ज़मीदारनि उमीद अली अब्दुल रज़ाक़ ग़ुलाम यासीन मोहम्मद अली ख़लीक़हमद कुरेशी इदरीज़ छुट्टो गुलाम नबी छुट्टो खमीसो खान गांइचो मीडिया अॻियां दाईंदे हुननि चयो त ज़राद खाते जा अमलदार मंथली वठी ख़ामोश लॻिया पिया आहिनि बांसियाबाद में पेस्टिसाइड दुकानदारु यूरिया डी ए पी जा डीलर नकली गैर रजिस्टर यूरिया डी ए पी ऐं ज़िंक सल्फेड पेस्टिसाइड दवाउनि सां सरिया विकिणो करे रहिया आहिनि नंढे ज़मीदारनि वधीक चयो त सिंध ज़रात जे वज़ीर तोड़े सिक्योरिटी ज़रा खे अपील कई आहे हिननि जाल साज़ दुकानदारनि मथां सख़्तु एक्शन खयो वञे तलार तालके में क़ाइमु कयल एसा सेंटर ते सहूलियतुनि जी अणाठ एटीएम लिंक जो न मिलणु मामूलु बणिजी वियो गुलाम शाह मोरी ऐं राजू खानाणी सेंटरनि में कटौतियुनि जा पिणु इन्कशाफ़ थिया आहिनि जॾहिं त पीरुलाशारी में एसास सेंटर खे जा न मिलणु सबबु कमु रोलड़ी जो शिकारु बणियलु आहे तलार में एसास कफ़िलियत जो सेंटर सहूलियतुनि खां महिरूम एसास सेंटर अहिड़ी जाइ ते मिलियो आहे जिते कचिरो गंदगी बदबूदार मोल जानवर केतिरनि ॾींहनि खां पियल आहिनि मुस्तक़ औरतुनि साफ़िन आॾो इतिजाज कंदे चयो त असां असिस्टेंट कमिशनर तलार ऐं डी सी बदियुनि खां मसइला हलु करण जो मुतालबो कयूं था कराची पेशंट प्रोटेक्शन सोसाइटी कराची जे सिल्वर जुबली अवॉर्ड तक़रीब थी गुज़री तक़रीब खे ख़िताबु कंदे जनाब इंतिख आलम चयो इंसानी फलाह ऐं बेबूद लाइ ख़िदमतूं सरंजाम ॾियण सां रूहानी सुकून हासिलु थिए थो तक़रीब में शरीक थींदड़ु समाजी ख़िदमतूं अदा कंदड़ शख़्सियतुनि खे अवार्ड ॾिना विया तक़रीब में शिरकत कंदड़ महिमान ख़ासि डॉक्टर शफ़क़त अबासी अॻूणे डायरेक्टर जनरल सोशल वेलफेयर शीमा आरिफ़ अवामी राबता काउंसिल जे सदर जावेद सईद चेयरमैन ख़िदमत अवाम वेलफेयर आर्गनाइज़ेशन ज़ाहिद रहीम ऐं अब्दुल मजीद अब्दानी रिटायर्ड कर्नल इफ़्तकार अहमद कासमी वसीम अबासी गुलाम मोहुद्दीन ऐं ॿियनि महिमाननि खे अजरक जा तोहफ़ा पेश कया विया तकरीब जे आख़िर में मिर्ज़ा अफ़ज़ल अली सभिनी आयल महिमाननि जा थोरा मञा नदी मटिआरी शहर में अशकानी रसूल सलाह वसलम पारां سردار जाननि जे सरदार नबी करीम सलम जी विलादत बासादत जे सिलसिले में मटिआरी जे अज़ीम सूफी बुज़ुर्ग हज़रत सैद इनोबादशाह जी रोज़े में अज़ीमुशान महफ़िल नबी जो शानदार एतमामु पे वियो जॾहिं त महफ़िल मिलादनबी में पाकिस्तान जे मशहूरु मरुूफ़ नाथ ख़ानस बिरादर्स नाज़ शरीफ़ पढ़ी महफ़िल खे चारि चंद लॻाए छॾिया हिन अलावा मटिआरी जे मक़ामी नाथ ख़ाननि पिणु अक़ीदत जा गुल निछावर कया महफ़िल में मटिआरी जे मौज़िज़िन ऐं ॿियनि वॾी में शिरकत कई महफ़िल जो इहतमाम नियाज़ हुसैन शेख शाहिद शेख जानी शेख मंसूर शेख ऐं फरदीन शइ कयो मटिआरी मां ॿी ख़बर ॾींदा हलूं त मटिआरी पुलिस जी बेवाजबिन हिकु ज़हनी मरीज़ जी गिरफ़्तारी ख़िलाफ़ु अवामी रैली कढी वई तफ़सील मजिब मटिआआरी पुलिस पारां सतावीह नवंबर ते एस एच ओ मटिआरी सैद महबूब शाह प्रेस कॉन्फ्रेंस कंदे दावा कई आहे त ॻोठु हाफ़िज़ अली मोहम्मद ॾेथो में छापो हणी ज़फर ॾेथो जे घरां चोरी में गुरबल सैद जुमन शाह खे गिरफ़्तार करे संदसि कब्ज़े मां चोरी थियल रक़म ऐं सोना ज़ेवर बरामद कया आहिनि पुलिस गिरफ़्तार थियलु जुमन शाह खे मीडिया आॾो पेश बि पर ॿिए ॾींहुं पुलिस साॻिए जवाबदार खे अबस पीर वटां फुर केस में गिरफ़्तार करण जी दावा कई हिन सिलसिले में गिरफ़्तार शख़्स जे वारसनि ऐं इलाइक़े जे सानियावंदन पारां सैद ज़फर अली शाह सैद रियाज़ अली शाह ऐं सैदु मुश्तबा शाह जी अॻुवाणी में मटिआरी प्रेस क्लब अॻियां एतिजाजी मुज़ाहिरो कयोरपुर नाथन शाह मां ख़बर ॾींदा हलूं त इंडोनेशिया जो वापारी वफ़द केन छा पहुतो नूर राइस मिल्स जे दौरे करे बासमती चांवरनि जो जाइज़ो वरितो ऐं वापारियुनि सां मुलाक़ातूं कयूं मौके ते इंडोनेशिया कॉन्सुलेट जनरल जूनी कंकरो जो चवणु आहे त सिंध जे बासमती चांवरनि खे इंडोनेशिया जी आवाम पसंदि करे थो पाकिस्तान इंडोनेशिया जा पुराणा वापारी तालुकात रहिया आहिनि ख़बर मूजिबि इंडोनेशिया कौन्सुलेट जनरल जूनी कंकरो वफ़द सादि ज़िक्रिया मुआशी कौंसुलेट डी एम पी आर ओ मोहम्मद समेत वफ़द सूरत में दादू ज़िले जे मुख़्तलिफ़ शहरनि जोही दादू मेयर समेत केन शाह जी राइस मिल्स जो दौरो कयो जिते चेंबर ऑफ कॉमर्स ज़िले दादू जे सदर ज़ुबैद अहमद भट पारां खेनि मुक़ामी होटल ते आजा॒ ॾिनो नौशरो फिरोज़ पैरामेडिकल स्टाफ सिंध जे सीनियर अॻुआ बशीर अहमद लाशारी जेम अबड़ो सैद मुहम्मद अली शाह ऐं ॿियनि जे पाकिस्तान पैरामेडिकल स्टाफ एसोसिएशन सिंध जे सदर ख़ादिम हुसैन मस्तोई सां मुलाक़ात तनज़ीमी मामलनि ते ख़्यालु जेॾहिं वठि जल्दी नई हिकमत अमली तहत थिंद जा पैरामेडिकल स्टाफ जा समूरा मसला हलु करण ते इतफ़ाक़ कयो वियो हिन मौक़े ते ज़िले सदर हाजी अशरफ कुरेशी बशीर अहमद बुड़ो मंठार अली बुड़ो ऐं ॿिया मौजूदु हुआ